आदि माया शक्ती चराचरे वास करेवाळ वागेवाळी मैया। बानी रकाड, कृपा कर, धोळे संकट निवार, पाने फुले रकाड, बाल बच्चा साव, जीव जिंदगानी साव। एक दाणा से एक दाणा कर, पडी रोटी खडी कर, आय विघ्न दूर कर। सेवा तेती आवादान रकाड, बानी रकाड याडी, तार नामे नारळ सेणी तोन प्रसाद दिने, तार मंदिर साहेब मातोश्री। जय सद्गुरु सेवादास मोतीवाडा, शंकर भगवानेर अवतारी, गुरु कैवारी मालक साहेब। बानी रकाड, कृपा कर, धोळे संकट निवार, पाने फुले रकाड, बाल बच्चा साहेब। सेवा तेती आवादान रकाड, ई तारे नामेरो कडाव प्रसाद भोग लागो, तार मेरे ताई साहेब मालक साहेब। जय जेता जती मालक साहेब, उमरिया बापू मालक साहेब, बानी रकाड, कृपा कर, धोळे संकट निवार, पाने फुले रकाड, बाल बच्चा साहेब, जीव जीवनी साहेब, वस्तीवाडी साहेब, सेवा तेती हरो भरो रकाड मालक साहेब, तार नामेरो ई प्रसाद दिने तो तार मंगले ताई साहेब मालक साहेब। राम राम। हा। जय आदिमाया शक्ती मोट्याळी। जय आदिमाया शक्ती मोट्याळी अन्नपूर्णा देवी। लकडा घेऊन ददगुरु बोलावा। तीन पावेरे मा 7000 पामण घडावा याडी। तारे नामेरो ई प्रसाद आणि भोग लागो, तार मेले ताई साहेब मातोश्री। जय तपस्वी गुरु रामराव बापू। जय तपस्वी गुरु रामराव बापू, चौथो अवतार सेवा भार। बानी रकाड, कृपा कर, धोळे संकट निवार, पाने फुले रकाड, बाल बच्चा साहेब, जीव जिंदगानी साहेब, वस्तीवाडी साहेब। सेवा तेती वस्ती हरो भरो रकाड, एक दाणा से एक दाणा कर, पडी रोटी खडी कर। ई तारे नामेरो हाम अरे ई काजू प्रसाद तुझेरो भोग लागो जो तार मेले ताई साहेब मालक साहेब। बोल भवानी की।